फकीर पियो अचे दुकान जे भरमा किरास कई मिठाई जे दुकान सुबह जो सवेर खीर मिठड़ो गरम पियो करे माए जे ला ॾिठई त फकीर थो पियो अचे दिल में ख्याल कई सुबह जी महला फकीर के खीर लपड़ी ॾियां मन यार राज़ी थी पे सॾु कई फकीर हेॾे आ फकीरड़ो आयो गरम गरम मिठड़ो खीर जो गिलास उनखे ॾिनई फकीर बिस्मिल्लाह करे पी अल्हम्दुलिल्लाह चई उनखे न चई त तुंहिंजी मेहरबानी अर्श ॾे निहारे चवे थो यार केॾो न कुर्बदार हई केडो न कुर्बदार हई रस्ते वीदन के सडड़े मिठा खीर पियो प्यारी फकीर रवानो थी वयो अगते हलियो अग्यां को जोड़ो अची रहो हुयो नौजवान पांजे कहे घरवारी सा या कहीं भी औरत सा गड अची रहो अल्लाह जी जात बेहतर थी जाने ओ पांजे मौज मस्ती में अची रहा होया फकीर पांजे मौज में वनी रहो हुयो जदे फकीर लठड़ी हणदो पियो वने अजीब इत्तेफाक एड़ी जगह ता गुजर थियो जिते पानी जा छंडा होया फकीर लठड़ी हणी जो पियो वने उनमा पानी जा छंडा निकता औरत जे कपड़न खे लगा हमराह नाराज थी वयो हकल दई करे फकीर के ठका हिते चमाट कढाई फकीर गिटड़े के खनी करे उनखे नचई त चमाट छो है मथे निहारे जिथो वाह यार तुझी मर्जी केडी मल सडड़ा करे खीर पियो प्यारी केडी मल बेडोहन के गलन में चमाटू पियो हणई वाह यार तुझी मर्जी अञा इए चई थोड़ो अगते हलियो उन औरत जो पैर खिसकी वयो गाटे भर किरी गाटो भई माही मरी वई हमरा वठी दाहू कयो ओड़ो पाड़ो कद थियो जे वारो कयो ने फकीर के गिले अचो इन फकीर मुझे घरवारी के मारियो आ फकीर के मानू वठी आया फकीर तो मुझी घरवारी मारिया फकीर चयो असा फकीर मानू बाबा असा जो छा असा दर दर पिनण वारा मानू बाबा मालिक के चो कि न तो मुझे जाल के या धी XYZ इन औरत के तो मारियो आ बियो त वो फकीर चयो बाबा माफ कर मुझे में कोई वास्तो ना है जेडी मल हमरा अखियों देखारियो त मुझे सामो तो अर्श दे निहारे अल्लाह के चयो देर न थी उन फकीर उन फैसले कंदड़ के जवाब दिनो ओ फैसलो करण वारा ही बेवकूफ गलत थो चवे मुझो मामलो नाहे हे बिन आशिकन जो मामलो होयो हिन आशिक महबूब जे कपड़न ते मिट्टी न सठी हुन आशिक पाजे यार जे गले ते चमाट न सठी मर्जी मालिकन जी आ न उन मालिक जी मर्जी आ इने करे खुदा जे वास्ते के जी दिल आजारी न कंदो कर केंकी दिल न दुखाइंदो कर केड़ी खबर आ वो बेवसी थी पुजी न सके अंदर मां का आह कदे साड़े छडी दी उन सड़न खां डिज अगर चाही तो अल्लाह जी रजा त कहे सादड़े गरीब जी खिदमत दी कर मता को फकीर हो जे अंदर मां का दुआ करे छे बई जहान अडजी वनी जो त सेवा कर समुंद्र जी लाज ते जरब गई तो जाल समय वहन था सीर में जिते माणिक मोती लाल एक मासो मिलई माल त पूजारा पुरथिए मिलंदो किया समुंद्र जे सतह ते अल्लाह यार मोती की न मिलन बैठो हई समुद्र जे मथो जो मोती पाण ही कोन इंदा कुछ लोचणो पवंदो यार समुद्र जे सतह ते मोती की न मिलन जन के सिक मोती जी सुना
मौजन खां मेहरान जे उहे मांझी की न मुड़न सेई लाल लहन पिया मज पाताल जे तेरे इश्क नचाया तेरे इश्क नचाया तेरे इश्क नचाया करके थैया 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 जल्दी आओ तबीबा न तो मैं मर गया हाय हाय अल्लाह करे का इश्क जी ज़री नसीब थी अल्लाह का दुआ घर छो त मुझा दोस्त कदे हिन वजूद मां बाहर निकर त ॾाढो मज़ो आ बस मां बहराड़ी जो माहौल आ पाण ते कंट्रोल करे पोइ ते मोटी थो चा मुझे महबूब जे फरमान ते याद आ त मुझे महबूब सहाबा के फरमायो त अल्लाह जे नजदीक सब का सुहणो अमल ऐं सब का नापसंदीदा सहाबा जो या रसूल अल्लाह अल्लाह जाने ऐं अल्लाह जो रसूल जाने त महबूब छा फरमायो अल्लाह जे कुदरत में सब का वधिक पसंदीदा अमल कंहिंजे दिल के खुश रखना कंहिंजे दिल के खुश रखना ऐं अल्लाह जे कुदरत जे नजदीक सब का नापसंदीदा अमल कंहिंजे दिल के रंजाइणा हाणे मर्जी तुंहिंजी आ सजण साईं जे चरे फ़कीर तोखे पैगाम ॾिनो हाणे तुंहिंजी मर्जी आ वणई त हीअं वञ वणई त हीअं वञ अल्लाह जी ज़ात शल तो असां खे हिदायत नसीब फरमाए कुरान जी आयत पे पढ़ियम याद अथव न कहिड़ी अल्लाह पांजे बानन जो निशानियों बयान कयूं पे अल्लज़ीन यमशून अलल अर्द हौना ये सॼो मौजू इहो हलायो में त ज़मीन ते हलो पर धीरे धीरे तकब्बुर न वडाई न ज़मीन के अल्लाह वला तमशी फिल अर्द मरहा ओ कुरान खोल मुसलमान वला तमशी फिल अर्द मरहा इन्नक लन तखरिकल अर्द वलन तबलुगल जिबाल तूला अल्लाह तो चवे जमीन ते सुकून सा हल आई जमीन ते आकड़ी जी हलण वारा रब तो चवे तू केडो बि मोतबर थी हल मुझे जमीन के चीरे को न सघंदे केडो बि आकड़ी जी हल तुझे पेरन में मार एतरी ताकत कान दिनिया जो तू लतहणी जमीन चीर जी वने हरगिज न अल्लाह फरमाए तो हा हा उहे मुझा महबूब बाना तू जोर सा पेर हणी त जमीन जी दस उडाम दिया पर मुझा महबूब बाना रुगी इशारो कंदा हल जमीन त छा पर पानी भी टुकड़ा टुकड़ा थी भी रहंदो आ वलन तबलुगल जिबाल तूला रब तो चवे जबलन दे निहार तू केतरो बि मोतबर थी न जबलन जेतरो लंबो न थी सघंदे इनन जेतरो मोकरो न थी सघंदे मां अल्लाह ओहो हा जंहिंजे आॾो हे जबल बि ही चहन हेठ बीठा हन इन करे रब चवे तो मां अल्लाह जे फर्श ते वॾाई सां न हलंदो कर तकब्बुर सां न हलंदो कर मां अल्लाह जे फर्श ते हली त कुछ इंसान थी हलंदो कर इंसान थी हलंदो कर वरी जुमलो तो चवा इंसान थी हलंदो कर छो इंसान मिट्टी जी पैदाश खलक़तहु मिन नारि व खलक़तहु मिन तीन ओ मिट्टी जो इनकार करण वारा शैतान रड़ कर चयो मौला हे मिट्टी जो बनियल मिट्टी हेठ किरंदी आ मां बाह जो बनियल बाह मथे उडामंदी आ अल्लाह जे ज़ात फरमाइस ओ बाह मां बनजी फख्र करण वारा फख्रुज मिनहा फ इन्नक रजीम व इन अलैक